मारो जीव हमें ठाए को रे। हाँ। उण टाइम के रे, तू मारो सेलो है नी, कहूँ करूँ दोतिया करे। हाँ, हमें कहूँ बोले। उणे शेर कह्यो, महाराज, सिंह कदी सेला होता? अरे। आ तो हंस री कला है। कला हती। जणो वो सिंह है, महाराज ने केवण लागो। अरे। सिंह के, हाँ। के हंस था उड़ गया, काग भया प्रधान। प्रधान। अरे हंस था उड़ गया, वो काग भया है प्रधान। अरे। और सिंह कहे विप्र ने, भाई सिंह किणना जजमान। ए भाई सिंह किणना जजमान, वे वा तो हंस री कला है। अरे। तो बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे। अरे म्हे बळों पोंखियों बायरा, म्होरी जड़ों है प्यालों रे माय। संतों कीजे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। जणो के? अरे। वो हंस केवण लागो कि फळ खादा पत्ता मरोड़िया, म्हे रमिया डाळो डाळ। डाळ। और थे बळो म्हे ऊबरों, पर जीवणो कितरा काळ। संतों कीजे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। हंस और चंदन नो है असला जी प्रेम देख। हाँ। भगवान इंद्र कृपा करी। अरे। मुसलधार बरसात बरे। अरे। वो है ते दिनों लागो नी हिमाड़े में आग। हाँ। वा आग बुझ गई। बुझ गई। जणो के हंस चंदन रो प्रेम देखने पछे दूधों रा बूटा मेस। आई हंस चंदन रो प्रेम देखने दूधों रा बूटा मेस। अरे। अरे कहवे है कबीर सा धर्मीदास ने, हेली उठे नित नित नवला देश। संतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे। बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की।